का जी देवर जी हाँ कहा रउआ मारत गोजा बानी जी का गजब बनी हम का रउआ भैया के भेजले रहती तो कुछ हमनी के बातें विचार भई रही तो हम ही चलाई हां का करे रउआ आइल रउर मोने न लगल का हमरा बिना तार भी तो मने न लगला हमें काहे तर वो भैया के भेजले रहती तो फिर हमनी के प्यार मोहब्बत कइले रहती तो ना भैया कहना कि जा लिया आवा भैया कहला में हां बाकी हम सोचले नहीं तो रउआ काहे ना बस धक्के गइले जे सिवाने लेके जातनी आ तो बसवा नहीं खसन चला तो रउआ के पता बा के भौजी ना चल जे पैसा ले ये देवर जी रउआ के पता बा ना के भौजी नाजुक वाली सिवाने ना जन कुछ हो जी तो रउआ का करो हई हो तो बात ठीक कहत लू जमाना खराबे बा जमाना खराब बा ना हां बाकी कुछ भी कहीं पड़ोसी वाली हमारे बहनिया बड़ा आप पे लाइन मारत रहे पसंद करे का हाँ पसंद न कर ली पहले बार के गोइल बनी एक बार के हाँ रउआ प्यार वार का नहीं ना चक्कर पकड़ी छान के खिया तो खटिया पे एक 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 दिन में खाली गोरन था हाँ हाँ खटिया पे खात रहनी तो सुनी ना हाँ। प्यार मोहब्बत के कुछ नहीं ना नहीं अब लफाफे नहीं के चल चक्कर रउआ बता देब हम सेटल करा देब ना तो ओकर हो जाई जब किसी चले दिन लगी चक्कर ना तब तार तर हम और कुछ भी कहीं जी बउआ जी और भैया ना हमारे के मान मार जान ना करेलन ना कर ना ना चलो तब हम करब रउआ करब हाँ हाँ खूब मजाक करब का कहीं आपसे जाना तो नहीं छोली ना हमरो मन करता खूब करे के तो हमारो मन करता खूब करे के हाँ हाँ चली पहले ससुराल बाद में चलल जी हाँ पहले चली यही कर ली जाए अब चलो पहले कर ले हल जा जाना तनी जी देवर जी हाँ हाँ रउआ से का कहीं जी रउआ से हम जब से आइल बनी रउआ घर में ना हाँ पर बैठी ना रुकी कहला नहीं रउआ के ना हाँ कि हम कहते दलारी बड़ारी ना देंगे बैठी जाइए दरारी बड़ारी धारी हमें खाए पिए वाला चीज है अच्छा, उ हाथ टूट जाई ऐसे टूट जाई का बात बा बोलो कहे का हमारा मन बा ना हाँ छोड़ दी नहीं तो हेतर हमारे देने ताकि हाँ बोला हमारे मन ना रहे नैहर से आवे खातिर काहे न मन रहे वो रौरा चौकर में हम आ गई नी ना तो हम और भैया के हाँ कुछ ना जानी ना पूछू ना उनको ना। खाना दाना ना दे रू खाना दाना हाँ खाना दाना के तो गोली मारी ना हम कुछ सुख सवार तुमको से समझबे ना करी ना बताओ कि उनको खाने ना दाना दे लू तो उनको रतिया के दे तो खबू ये भगवान रतिया का सुखे सवार तो ना मिलेला हमार पैसा कौड़ी ना देना ना पैसा गोड़ी देवर जी ये बताई ऐसा भौजाई आपको कहीं मिली जी ना ना ऐसा ना परी में ना मिली ना ना ऐसा में हररुआ ना मिली ना मिली तो वही बार बार उनकर से हम कही ना और भैया के ना चक्कर चला था पड़ोसी से ऐसे काउन सुंदर बात सुंदर ना, बीबी ना छोड़ उनका। के हमार मन ना रहे ससुराल जाए के जनी अच्छा रउआ आइल हनी हमरा के लियावे नहीं हर हाँ। तबे हमर मन कइले ह तो कुछ भी कह ले हम रउए पे रह रउआ के बियाह ना कर हम तो रखे के तैयार बनी हमरा के हाँ हाँ उनको छोड़ दो जब मान जान करते नहीं खान आ कुछ करते नहीं खान तो छोड़ दो उनको सुख मिली अब से सुख मिली तो के बढ़िया हम घर में आ जेबो हाँ हाँ। अब ओकरा से बढ़िया घर कहाँ मिली हमरा के का करबू खेत बा लेकिन मकनियो फाटल बा ओके में गुजारा करबू ना अरे तो मकान के कौन जबरत की छत पर से पानी नीचे चुए ना ही अगने में गिरेला आंगन में हाँ तो चल ही जैसे रउआ कहा वैसा गुजारा कर वैसा ही करे के बा हाँ ना हाँ। तो ई बात ना और अपन भैया से मत बताई ना छन के ला ना ल कौनो आदमी छनकबे करी ई बतावे के नहीं के राउर भैया हम त का हमें राउर मम्मी है त का है चल बाज है जा ऐसा सास ना राउर मम्मी जैसा ऐसा हमार सास ना कोई कोई के मत देवे से बेटी के ना बहुते ना हमारे के सास अंदर आवेली आपकी मम्मी आदमी बदमाश बा जुग का में कहीं माई बाबू नैहर में नहीं खे ना यही साल भाई भाऊ जाई के सुन के बोली जाई के पड़त ना तो हम नैहरे में रख लेले बनी यार ना तो ओकर के छोड़ के तो जोइती ना हम ना ओकर के छोड़ दो वो ऐसा कोई काम मत कर का है अच्छा हमनी के हैं अब का कहीं रोवे खातिर ना जातनी जी बना रही इज्जत पानी यही से कहते रहो तो नहाई धोई सुंदर रही हाँ हम सुघर बानी हम नहाए धोई कर ले हाँ तो दाढ़ी मुझसे बनवा ले तभी तनी चश्मा लगा और खूब बढ़िया ना हाँ चश्मा के छोड़ा ना चले के हमनी के बम्बई दिल्ली घूमे सुनी ना हमनी के घर के शौकीन बनल जा हमनी के रोज नहाए धो 4 बजे भोरा ही गाँव सुतल रहता आ धोला जो ट्रेन चल चल रहा बड़ा पुल सुनी ना नदी किनारे आइल बनी चोनी बास बाद में हाँ गाड़ी बस में बैठल जी आ शाम को चलल जी का एक होते जरी बैठे के
पाछे वाला बोगी में एक ही सीट पे बैठल जी एक ही सिर्फ पाछावा वाला बैठे के पाछावा वाला पाछे वाले पे हाँ वो बड़ा हौचकेला फंस गया तब बीचा में मत देख लिया सन पाछे कोई न जाला प्यार करके अपन मन कगरी बता रहे कहो यार करे चल चले ओहे के बोले दाना। बतियावा तो का भाई अभी चली ना लहे लहे कॉलिंग जा लहे लहे और का घरे छोड़ल जी का तो करबू लहे घरे लहे जाने के बाद ना हम्म। हो गया लेकिन कूटे आपके तो लहौलो करे के ढह ढह करे के अभी चली चला बामन आ बामन हो गई चली ना बसवाड़िए रखल बाजी तो चलो तो हम तो कहत कि छोड़ी सब कुछ चलो तो लहे लहे हां लहे लहे आई लहे लहे घुट चलो